ଶୁଣିଛନା ଶୁଣିପାରୁଛ ଏଇ ସମସ୍ତ ଲୋକ ମତେ ପାଗଳ ବୋଲି କହୁଛନ୍ତି ପାଗଳ ଏ ସାଥୀ ମତେ ଥରେ ଆସି ଦେଖା ଦିଅ ଏଇ ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖାଇଦେବି कि भल पाइले कौन मिले वाली तुमको हाथ जोड़ी अनुरोध करुछि मते थरे आसी देखा दियो एई समस्त को देखाई देबी एई समस्त को देखाई देबी ए प्रिया सेई प्रथम देखा मु भूली पारुनी साथी सेई प्रथम देखा भूली पारुनी আজি খোঁজুছি সাথী তাতে আসাম অঞ্জলি প্রিয়া তুম বিনালো সাথী জীবন আজি খোঁজুছি সাথী জনে আজি খোঁজুছি সাথী জনে আসাম অঞ্জলি প্রিয়া তুম বিনাল সাথী নাম বুঝনা তুম বিনাল সাথী মঞ্চি মু পারনা আজি খোঁজুছি সাথী ততে আজি খোঁজুছি সাথী ততে আসাম মন মইনা তুম বিনাল সাথী মন বুঝনা তুম বিনাল সাথী মঞ্চি মু পারনা से झरणा से नैपुरा तुम्हें कुआड़ी गलो थारे मत देखा दिया ए बाबू के जाने तो जन्मारा संपर्क अछि देखिला बेला तुम लुहा जरुची बिराती डारी रे मते देला सी बांधी लागुनी काही कीमती तुम्हें नाचिले तुम्हें नाचिले पराना तेजी बिसिना तुम बिनालो बाबू मना बुझना तुम बिनालो बाबू पति मु पारना बाबू
मते कथा देइछ के शिव मन्दिर साक्षात हेबा बोली देखो साथी देखो आज आसी से शिव मंदिर रे तुम आसीबा पथ को चाहिए ए जन मते तारे आसी देखा दियो तारे शिव मंदिर एक एक कौन कर बाबू मु डाक तुमको शिव जाऊनी ऐ सुन ना के वो पत्थर पड़ी चल पसी काई के वो पत्थर पड़ी जा ए बाबू अरे मु तुम परिचय पाइबा पाई मु तुम पछरे पड़ी छी अरे कहो ना तुम्हें मो परिचय सुने बचाऊ छ ना हां बाबू मो ठीक करे जाने बचाऊ छ हां हां कालो ए पसी बाबू मने जो ठिकाना मुनि जे हचै दै छी अब ये सब तो लुके এই সমতলু মতে গোটিয়ে পরিচয় দিয়েছি গোটিয়ে পরিচয় মু জনে পাগল আরে বসি মু জনে পাগল মু পাগল মু পাগল মু পাগল এই বাবু একে কেলে তুমি পাগল বলি যদি তুমি পাগল হই থান্তা তাহলে তুমি মতে বংশবাকু আসি ন থান্তা বাবু আরে মু তো তোমাকে পাগল বলি কহুনি না তুমি যখন জি কাই কি পাগল বলি কହୁছ চারি চারি বসি बाबू कई जदि मते पागल बोली कही दिए मते भारी कष्ट हुए भारी कष्ट ए बाबू जदि तुम परिचय देवा चाहू ना ताले ठीक अच्छे मु तुमको बाध्य करबी नहीं बाबू तुम मत ये कही पार तुम जीवन विषय आ तुम ये अवस्था केमी है आला ये मत कही पार कहबी पसी कहबी आज पर्यंत जाए कहीं भी मो विषय जाना चेष्टा कर जी भी देखुले कहते देख पागल जड़े जाऊँ बोली आज कई जड़े आसी तुम्हें मो जीवन विषय जाना चेष्टा कर सब किसी कहबी पसी सब किसी कहबी आलो ए पसी बाबू एमती गोटे दिन एमती गोटे दिन आम दुई भाई बुलवा निमंते आसी अरे एक जगह बुला बुली कलु बुलु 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 मो ज्येष्ठ भ्राता को शोष हेला ताको शोष हेबार मो पानी पाई चली गलो जेते बेले पानी नहीं के फेरिली से जगह रे मो भाई नथिले तापर तुमे केमिति करिलो बाबू केमिति करिलो ताको खोजु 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 गोटिए सुंदरी झियो सहित मते देखा हे गला से झियोर आखी ता ओठ चला चली मत कही देला के बाबू मु तुमको भला पहुंची बोली सही आखि सही ओठ को देखि मु प्रथम देखा प्रथम उपहार टी देली ता साथे साथे एई बड़ा दे देली अरे पसी बाबू के कोन भलो पाई पागल हुए ना बाबू ना आ के केला भलो पाई पागल हुए बोली अरे पसी जेते बेले से जे कथा मते मने पड़ी जाय ना जिते बेले से झिया कथा मते मन पड़ी जाए ए मुटा केते बेले कोन हे जो बुझी पारुनी पसी बुझी पारुनी किंतु से मते कथा देछि
କିଏ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଦେଖା କରିବା ବୋଲି ସେଥିପାଇଁ ପ୍ରତିଦିନ ପ୍ରତି ସୋମବାର ଆସୁଛି ହେଲେ ତା ସହିତ ଦେଖା ହଉନି। ଏଇଟା ହଉଛି ମୋ କାହାଣୀ, ଏଇଟା ହଉଛି ମୋ କାହାଣୀ। ସତରେ ବାବୁ ତୁମ କାହାଣୀ ଶୁଣିଲା ପରେ ମୋତେ ବହୁତ କଷ୍ଟ ହେଉଛି ବାବୁ। ହେଲେ ବାବୁ ତୁମେ ଯେମିତି ଜଣେ ଝିଅକୁ ଭଲ ପାଉଛ ନା, ମୁଁ ବି ସେମିତି ଜଣେ ପୁଅକୁ ଭଲ ପାଉଛି। ତୁମେ ବି ଭଲ ପାଉଛ ନା? ହଁ ବାବୁ। ତୁମେ ବି ପ୍ରେମ କରୁଛ? ହଁ ହଁ ଆଲୋ ଏଇ ପଶି ବାବୁ। ଯେ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଉଥାଏ ଯଦି ପାଖରେ ନଥିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ନା। ହଁ ବାବୁ ଆଜି ମୁଁ ବୁଝିପାରୁଛି ଯେ ଯାହାକୁ ବେଶୀ ଭଲ ପାଏ ସେ ପାଖରେ ନଥିଲେ କେତେ କଷ୍ଟ ହୁଏ ବୋଲି। ହେଲେ ବାବୁ ମୁଁ ଭଲ ପାଉଛି ସିନା, ହେଲେ କେବେ କହିନି ଯେ ଏ ବାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ଆଲୋ ଏଇ ପଶି ବାବୁ ତୁମେ ଯଥାଶୀଘ୍ର ଯାଇ କହିଦିଅ ଯେ ବାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି, ମା ବାପା ଚାହିଁଛି ବୋଲି। ଦେଖ ଅଞ୍ଜଳିକୁ ମୋ ମନ କଥା ନ କହି ଆଜି ମୋ ପରିସ୍ଥିତି କେତେ ଗଭୀର। ହୁଏତ କାଲି ସକାଳେ ତୁମ ପରିସ୍ଥିତି ବି ମୋ ପରି ହେଇଯାଇପାରେ। ହଁ ବାବୁ ତୁମେ ଠିକ କହିଛ। ଆଜି ମୁଁ କହିଦେବି ଯେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ଭଲ ପାଉଛି ବୋଲି। ରୂପସୀ ବାବୁ କିଏ ଜାଣେ କାହିଁକି ତୁମ ସହିତ ଦେଖା ହେବାରୁ ଏ ମନକୁ ଶାନ୍ତି ମିଳୁଛି ମୁଁ ବୁଝିପାରୁନି। ହେଲେ ମତେ ଯେମିତି ହେଲେ ବି ମୋ ଅଞ୍ଜଳି ସହିତ ଦେଖା କରିବାକୁ ହବ। କହିଦେବି କି ମୋ ଅଞ୍ଜଳିକୁ କେତେ ଭଲ ପାଏ ବୋଲି। ଆରେ ଅଞ୍ଜଳି ତୁମେ କୋଉଠି ଅଛ ସାଥୀ? ମତେ ଥରେ ଦେଖା ଦିଅ, ଥରେ ଦେଖା ଦିଅ। ଏ ବାବୁ ଏ ଶୁଣ ଏ ବାବୁ ଆରେ ତୁମେ ସିନା ତୁମ ଭଲ ପାଇବା ବିଷୟରେ କହିଗଲ ଆଉ ମୁଁ ଶୁଣିଲି, ହେଲେ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଉଛି ସେଇଟା ତୁମେ ମୋତେ ପଚାରିବନି। ସେ ପରେ ନା ମତେ କହିବ। ହଁ କହିବି। ଠିକ ଅଛି। ତୁମେ ଶୁଣିବ ନା ବାବୁ ମୁଁ କାହାକୁ ଭଲ ପାଏ ତୁମେ ଜାଣିଛ? ମୁଁ ନା ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଏ। ନାଇଁ ବସି ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ଅଞ୍ଜଳିକୁ ଭଲ ପାଉଛି। ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ମୁଁ ଅଞ୍ଜଳିକୁ ବାହା ହେବା ଚାହିଁଛି। ମୁଁ ବି ତୁମକୁ ବିବାହ କରିବାକୁ ଚାହେଁ ବାବୁ। ଅଞ୍ଜଳି ହେଉଛି ମୋ ପ୍ରଥମ ପ୍ରେମ। ମୁଁ ବି ତୁମକୁ ପ୍ରଥମ ଦେଖରେ ଏଇ ମୋ ହୃଦୟରେ ଜାଗା ଦେଇ ସାରିଛି। ମୋତେ ନିଜର କରିନିଅ। ଅଞ୍ଜଳି ପୁରା ମତେ କଥା ଦେଇଛି କିଏ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଦେଖା କରିବା ବୋଲି, ତାକୁ ମୁଁ ଧୋକା ଦେବିନି। ଏଇ ବାବୁ ସେ ତୁମ କଥା ଦେଇଛି ନା, ତାହେଲେ ଏବେ ଅଛି କୋଉଠି?